लइका ऊपर पड़तिस, हे नी? हवा काम नी करिस, न पानी काम नी करिस। अग्निदेव कथे, "तुमन चुपे रहा यार, हे नी? हवा पानी काम नी करे, त इहाँ आगी काम करी। जब दावा बरही चरचरही त उठी नहीं," कहत। जब आगी ढिलिस ददा एहा, कांचा रुख रहा ते मन अंगरा होगे, रग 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 बरे लग गे आगी, लेकिन वो गोल एक भांवर जाबे नी करे, गरम हवा नी जाए, पसीना नी छूटिस ओला आगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, ये तीनों देवता थर खा गे, बस एला नान चने कहत रहेन जी, तभे हमला ब्रह्मा भेजे रहिसे, हे नी? आज हमरो बल काम नी करिस, जाके ब्रह्मा कर खड़े होगे तीनों झन। प्रणाम प्रभु। उठी जी मोर लइका ह? कथे, हमन नी सकन महाराज, तीनों झन नी सकेन। अइसे किहिस त तो ब्रह्मा कथे, बा, ये लइका मोला मिथ्याच बना दिही, तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मोर बानी ल मिथ्या कर दिही, त दुनिया में मोला ब्रह्मा कोन कही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कइसे करांव? त जेकर आराधना करत तिही ल बला लेथों किहिस। तो राम के आराधना करे लगे वो ब्रह्मा जी। तब सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। हे दया धाम, सबके हे दया धाम, सबके सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। सबके बनाओ त बना दे, मोरो ला बना दे ते राम। हे दया धाम, सबके हे दया धाम, सबके करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। करे सियानी दुनिया भर के, बधे मितानी बेंदरा सन। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। एकरे सेती सब कोनो कहिथे, समझ नी आवे तोर रंग ढंग। दुखिया के कुटिया म झांके, सबरी के कुटिया म झांके, कभू मोरो घरे आ जते राम। हे दया धाम, सबके हे दया धाम, सबके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्मा आराधना करिस त नारायण के, हाँ, पदार्पण होगे। प्रभु ल कहे लगे, महाराज, तोर तपस्या करत हे, अब मोर पुत्र ल मैं वरदान दे हों, अब मोरे बानी मिथ्या हो जाही, दुनिया मोला विधाता कोन कही महाराज, दया कर दे। तब नारायण कथे, ले, कुछ समय के लिए ओकर तपस्या से मन हट जाही भाई, उही समय अपन काम बना लेबे। कथे, हाँ गुरुजी, बस अतकी काम कर दे। तपस्या मन विचलित होगे उद्यालक के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मन विचलित होइस त उठिस गा, अउ उठिस ते देखथे ते भिंभोरा होगे हे, सांप डेड़ू मन जगह बांध डारे। अइसे तपस्या करे पहिली के मन। आजकल एक कनी बइठे रहिबो, कहीं चाब दिही, आई, आई, आई कहत रथे। उहाँ सांप डेड़ू मन जगह बांधे हे, तब ले ओकर तपस्या नहीं टूटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठिस तब कहे लगे, अरे अब मन ह नी लगे, अब कइसे करंव? तब गंगा में स्नान करे ल जात हों कहिके चले लगे, त सरजू जी बहत रहे, सरजू जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे सरजू जी में स्नान करहूं कहत रहे ना, हाँ, ओतकी जुवार ब्रह्मा कहे लगे, हाँ, गंगा। कथे, काय महाराज? एक काम करबे, मोर बेटा नहाय ल जाही ना, त मस्तक में चघ जाबे ते, अउ मस्तक में चघे त ओकर नाक फट जाय, नासिका फट जाय। कइसे गोठियाथस महाराज, लोग लइका बने रहय कहिके माता पिता मन करथे, अउ ते ओकर नाक फूट जाय कहत, ते करबे न भई, हमर काम हे उहाँ, हे नी? नाक चघ जाबे, छींकही ते नाक फट जाय। अतका दिन ले तपस्या में बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे, अइसे किहिस गा, अउ जइसे गंगा में बुड़े ल धरिस नी, सट ले पानी चघ गे इहाँ, अउ पानी चघिस ते जोर से छींकिस, हाँ, त नासिका फट गे, रुधिर निकले लग गे। देखिस, अरे, ये सरजू जी में जही ते पाप लगही मोला, कइसे करंव? त उही कर लाल कमल के फूल फूले रहय, टाप ले कमल फूल ला टोरिस, अउ उही में पोंछ दिस गा रुधिर ला। कमल ह झलोक लाल, रुधिर झलोक लाल, लहू। अउ पोंछ के घटोरा में राख दिस, अउ स्नान करत रहय। ब्रह्मा कथे, "ले अब डुबक के नहा, हमर काम होगे।" भगवान के कृपा से वो कमल फूल घटोंदा में रहय तेहा, वह मई धार में बीच सरजू जी में चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहाते बहाते आथे, ओमे अतका खुशबू डाल दिस भगवान हा, ब्रह्मा जी, ते कहर कहर महर महर। त तरी म का रहय? अयोध्यापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अयोध्यापुरी राजा रघु राज करत हे, ओकरे बेटी के नाम चंद्रकला। ते 15 सखी सन में उही सरजू जी नहाय ल गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा ले ले राम। लहरा ले ले सहारा। हाँ, माता मन अब्बड़ जुआर ले नहाथे। हमन हरन छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कथे। वो पचरी के छबना उखड़ जाही, हाँ? नहानी खोली के टाइल्स ओदर जाथे। कइसे लगवा रहे हे? कथे, एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वह दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा अइंठ के रगड़थे। अही मन सके, हमर खर्री ओदर जाही। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आना रे, नहवाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहाएंगे," कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही, गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कह, "छोड़ ना वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ दे ते पल्ला भागथे लइका मन, साबुन लगे लगे। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तरिया में, नंदिया में। कइसे? अब तो नहानी खोली बन गे घरो घर, कपाट बेड़ी ल दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथे, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। अब बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, "श्री राम जय राम," खरार खरार बाहर। वो कचरा छूटे रही त बाहरी में चटक जाही। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुर रखिया हम जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। "सीताराम बोल रे," कबे तो खूंट ह सो जाही। अइसे कोर बनाथे तेल खूंट कथे। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। अउ राम राम के जुवान मंजन बोजे हे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गया? अइसे हो गया? अउ बोजे बोजे उठ के थूके नी जाय। वो हे नी, लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोतनी में अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही हो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई के, सुरहीना गैया। भजो जेनी भजी देवता चघी। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल थमन धर के घूमत हन। हाथ ऊपर जोरदार। अउ जेनी भजे तेल भक्क ले देवल। दुखही ओंघाज बर आहेस कही। सुरहीना गैया गोबर मंगाई। सुरहीना गैया। ओ, तुंहर कुर्सी वाला मन के छुट्टी हे का? सबो ल भजना हे दाई ददा हो। जहां भी बइठो भजन लत करो। तब सुरहीना गैया गोबर मंगाई। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई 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 हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान। हाँ, सोमन लाल साहू, ग्राम काय, बालामारी का, बालामीर का, बलांगीर। हाँ, एमे अंते लिखा हे तेकर से। हाँ, ढाबा उड़ीसा, हाँ, ग्राम बलांगीर, ढाबा उड़ीसा, बलांगीर तो गे रहेन हमन, ये बइठारथे लक्ष्मी। हाँ, उही दारी गे रहेन, ओ, अइसे मोहरी वाला, एटे, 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 एटे वाला चलत रहय, दोनों पारा म गा, हुच, हुच करा। हाँ, एक डहर हमर कीर्तन कते हो, वो बीच में खुलबुली माता हे। हुच कर आघू म होइस, मैं केहेंव, "का देवता हे?" कथे, "खुलबुली।" अइसे खुलबुलथे ते वाला के। देवता उहीच हे, नाम अलग-अलग हे जी, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्री नरोत्तम ठाकुर, मनीष कुमार ठाकुर द्वारा 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। हाँ, मनोहर बंजारा द्वारा 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर गंगल, हाँ, नासिका फूट गे, रुधिर कमल फूल में लगे हुए बहात हे, अउ चंद्रकला मन गंगा में स्नान करत रहय, अउ स्नान करत करत वो सुगंध ल सूंघिस गा, अरे, ये का सुगंध हे, अब्बड़ महकत हे, तो फूल बहत आत रहय। टाप ले धरिस चंद्रकला, अउ सुगंध ल आँखी मूंद के पेट भर सूंघ दिस, अउ सूंघिस तब वो उद्यालक के रुधिर लगे रहय ते नासिका के माध्यम से गर्भधान होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नासिका खून लगे का में कमल फूल ऊपर, अउ सुगंध ल सूंघिस, भाई अच्छा चीज ल कोई भी सूंघथे, ये नाक में ट्रांसमीटर फिट हे एमे, कहीं महकही तेला पेट भर सूंघही, आहा हा, सेंट लगा, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। मनमाने सूंघथे ओला, अउ बस सान दे, कोन रे दुखही कहि, उद्दे मूंदी। बदबू ल थोरे सूंघही रे भाई, अच्छा चीज ला। तो सेंट आथे तेला पेट भर सूंघ दिस गा। हाँ, आँखी मूंद के ताकत भर, अउ ताकत भर सूंघिस नहीं, तो रुधिर लगे रहय उद्यालक के ते नासिका के माध्यम से गर्भ म प्रवेश कर लिस, अउ गर्भधान होगे, चंद्रकला गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे श्वसन के माध्यम से गर्भधान। कइसे? पुत्र चार प्रकार के बताय हे, एक यज्ञ पुत्र, कइसे? एक दृष्टि पुत्र, हे नी, एक दानवीर पुत्र, अउ एक माता पिता कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो यज्ञ पुत्र कोन हरे? राम ह यज्ञ पुत्र हे। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। राम ह यज्ञ पुत्र हे। कइसे? दृष्टि पुत्र धृष्टराज, हे नी, पांडु अउ विदुर, एमन दृष्टि पुत्र हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विचित्र, हाँ, विचित्रवीर, चित्रांगद दोनों झन मर गे, बहू मन होगे रांड़ी। सत्यवती कथे अई, हे नी, बहू मन रांड़ी होगे, अब वंश आगे कइसे बढ़ही दई? तब व्यास नारायण कर चल दिस ओह। व्यास नारायण ला कथे, बेटा, बहू मन रांड़ी होगे, बेटा मन बीत गे, अब वंश आगे कइसे बढ़ही? कथे, दाई, आश्रम में नान न वो बहू मन ला नान। ये तपस्या में बइठे रहय व्यास नारायण। तब बड़े बहू ल भेज, तब बड़े बहू ल पहिली भेजिस। अब बड़े बहू ल भेजिस तेला तपस्या में बइठे रहय ते नेत्र देख दिस गा, नेत्र निटोर के, हे नी? हाँ, पीला पर गे, कुबरी होगे, वो देखे नी सकिस। साधु संत ला थोरे देखे सकबे गरगरात ले। वो देखिस नी, ओकर तेज ला सहे नी सकिस, ये कुबरी होगे, आँखी कान ला अइसे मूंद दिस, आँखी ल मूंद दिस। कइसे होही बेटा? कथे, दाई, पुत्र होय बर होही, लेकिन एकर टूरा अंधरा होही किस। अई, अंधरा काला राज काज चलही दाई। छोटे बहू ल भेजिस, ते जा बेटी, अइसे किहिस गा। एला देखिस, एला देखिस ते कुबरी होगे, पीला पड़ गे, हे नी, स्वस्थ नी रिहिस लइका। कइसे होही? कथे, एकरो बेटा आय बर रही दई, लेकिन पीलिया बीमारी रही एला किहिस। एक झन अंधरा, एक झन स्वास्थ्य से बने नहीं हे, त राज काज काला बने चलही। त एक झन दासी रहय, तेला भेज दिस, ते जा तो रे, कथे, हमर का डर दई, फेर लवली बोरो पला चुपर डारिस ओ। साधु लटेर के देखिस नी, वहू लटेर के देख दिस। व्यास नारायण कथे, "दई ओ, कइसे एकरे टूरा बने होही?" उही महात्मा विदुर होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दृष्टि पुत्र हे। कइसे? हाँ, दानवीर पुत्र कर्ण ह दानवीर पुत्र हे, हे नी? सूर्यदेव कथे, "कुंती, जा मोर आशीर्वाद हे, तोला पुत्र मिलही।" ये दानवीर पुत्र हे। कइसे? अउ माता पिता कर्तव्य पुत्र, आप हमन सब माता पिता कर्तव्य पुत्र हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूंघे से, श्वसन से पुत्र हो सकथे, देखे से पुत्र हो सकथे। कइसे? हाँ, दृष्टि पुत्र। अउ देखे भर हे का? अउ देखिस तीच में गर्भवती होगे, पुत्र होगे। हाँ, वो सतयुग, द्वापर, त्रेता तक रिहिस भई, अभी कलयुग में नइ हे। वो जेला पाही तेला देख दिही, गड़बड़ हो जाही। बात समझ आत हे? त हमर नेत्र म पावर नइ हे, कोनो ल देख देबे त पुत्रवती नइ हो जाय वो। पहिली के, हाँ, ओमन सत्यवादी रिहिन, तेकर सेती वो पावर ल भगवान दे रिहिस हे। अभी सतयुग, हाँ, द्वापर, त्रेता सही नइ हो सके, कलयुग में सब, हाँ, गड़बड़ हो जाही। ये बात, एकर सेती वो पावर नइ हे हमर। सूंघिस हे अउ सूंघिस त रुधिर नासिका के माध्यम से गर्भवती, हाँ, गर्भधान होगे, गर्भ बढ़े लग गे चंद्रकला के। 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दाई? गर्भ बढ़त हे, अउ गर्भ बढ़त हे, तेला बढ़त, हाँ, ओकर महतारी देखिस, "बेटी, हाँ, ते कइसे दिखथस?" कथे, "मोला कांहचो जाय ल नी भाय माँ।" महतारी नी जानही गर्भवती तेला, कहे लग गे, "चंद्रकला, ते कोन राजकुमार सन प्रेम करथस, तेला बता बेटी, मैं उही राजकुमार सन तोर विवाह करवा दूहूं।" हाँ, ते गर्भवती कइसे गोठियाथस माँ? मैं आज तक कोई राजकुमार ला देखे नइ हों, अउ ते मोला अइसने कहथस, गर्भवती दुखही अउ ते मोला झूठ बोलथस कहिके, हाँ, दू तीन तमाचा दे दिस गा, कुमारी का जाने, वो तो लीला भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे महतारी अउ बेटी, दोनों झन रोवत हे, "बेटी, मोला सही सही बता दे रे, हाँ, कोन राजकुमार सन तोर प्रेम हे तेला बता, मैं ओकरे सन तोर विवाह करवा दूहूं माँ। मैं आज तक कोई राजकुमार ला नी देखे हों, अब ते कइसे गोठियाथस?" दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। रोए लगे, समय बीते लगे, 8 महीना, 9 महीना, संगी साथी सन जाना आना बंद होगे। ये बात ह मंत्री ल पता लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री कथे, ये बात पता लगे, राजा ल बताना मोर धर्म हे। हाँ, राजा रोज पूछे, "कुमारी कहाँ हे?" "तबीयत खराब हे महाराज, आराम करत हे।" ईज बहाना बनाए। मंत्री बात पता लग गे, "राजा साहब, दुख अउ सुख ल मोला अनहित अउ हित ल बताना मोर धर्म हे।" कहे लग गे, "आपके पुत्री, हाँ, राजकुमारी चंद्रकला गर्भवती।" निकाल ली तलवार गा राजा रघु, "ए मंत्री, तोला जीना खाना हे त नहीं?" कहे लग गे, "भले मोला मार देबे महाराज, लेकिन जो सत्य हे तेला मैं बतात हों। मंत्री के धर्म हे, हे नी, हित अउ अनहित ल राजा ल बताना।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब राजा क्रोध में भर गे, उठाइस तलवार अउ चले लग गे। "चंद्रकला, कहाँ हे चंद्रकला?" रानी कथे, "बस, हाँ, मोर बेटी के बारे में जान डारिस तइसे लागथे। कहाँ हे चंद्रकला?" "तबीयत खराब हे महाराज, आराम करत हे।" मारिस धक्का, खोल के देखथे त गर्भवती। कहे लगे, "दुष्टीन, आज हमर अयोध्यापुरी ल नरक में बोर देते हे। तोर असन बेटी मोला नी चाहिए," कहिके उठाइस तलवार अउ मारे ल धरत रहय, ततकी जुवार मंत्री जाके, हाथ ल पकड़ लिस महाराज। कइसे? ए पुतरी ल मारबे त अपने बेटी के हाथ, हे नी, खून से अपन हाथ ल रंगबे। कइसे? मंत्री जी, का करों, आज ये मोर अयोध्यापुरी ल बदनाम कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिताजी, मैं कोई पाप नहीं करे हूँ। कोन पतियाही, गर्भवती हे, अब मैं कोई पाप नहीं करे हूँ कही त कोनो मानही? नी माने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे चंद्रकला, कहे लग गे, महाराज, एक उपाय हे, एला मारो मत, एला देश निकाला दे दो, मरे के बरोबर हे। हाव, कहे लग गे मंत्री, आज अर्धरात्रि के एला निकाल दे अयोध्यापुरी से, अउ अगर कल एला देखेंव तो फेर ते नी बांचस। मंत्री कथे, महाराज, एला देश निकाला दे दे, जीही खाही, मारे के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रकला रोए लग गे, पिताजी, मैं कोई पाप नहीं करे हूँ, भले मोला मार दे, ते मोर जन्मदाता, मार दे, लेकिन मोला दाग लगा के नगर से मत निकाल। कहे लगे, बेटी, हाँ, जीबे खाबे रे, काबर मरबे? हाँ, बेटी ल मार के पिता ह नाम थोरे कमाही। हाँ, जा जीबे खाबे कहिके रथ निकालिस। आधा रात के चंद्रकला गर्भवती तेला रथ में बइठार के चले लग गे। अब प्रणाम करूँ राधानी, अब प्रणाम करूँ राजधानी। अब प्रणाम करूँ राजधानी, अब प्रणाम करूँ राजधानी। अब प्रणाम करूँ राजधानी, अब प्रणाम करूँ राजधानी। अब प्रणाम करूँ राजधानी, अब प्रणाम करूँ राजधानी। गाँव के वंदना करत कुमारी निकले लग गे बियाबान जंगल में। कौआ करे कांव नाम, हाँ, चिरई करे चांव, बाघ भालू के आवाज हे, उही जंगल में ओला छोड़ दिस। मंत्री, मोला छोड़ मत, भले मोला मार दे, लेकिन ये दाग लगा के मैं जीना पसंद नहीं करूं, छोड़ दे। का करे बेटी, जीबे खाबे कहिके रथ ले उतार दिस अउ घोड़ा दौड़ाए लग गे। गर्भवती ते कतक दौड़े गा, बाघ भालू आवाज लगात हे, कहे लग गे, आ महाराज, तोरे भोजन बन जाहूं मैं कहिके चंद्रकला रोते रोते जंगल में बइठे हे, बाघ भालू आवाज लगाए लग गे। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। हो शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों, जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रोए लग गे, कहाँ के बाघ भालू आवाज। हाँ, सब बंद हो गे। होत बिहनिया गालव ऋषि के, हाँ, दर्शन हो गे ओला संत के। संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे। गालव ऋषि कहे लगे, बेटी, ये बियाबान जंगल में ते कइसे? का बताओं महाराज, हाँ, मोला देश निकाला हो गे। अब तुम तो सब जानने वाला हो, आंख मूंद के देखी ते सब दिख जथे साधु मन ला। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा सब ला जान डारिस, अरे भगवान के लीला हे, अउ लीला में सम्मति दे देथे साधु मन। बेटी, चल मोर आश्रम में रबे, बेटी के बताओ। गिस गा, साधु मन कथे, ये कोन हे महाराज? कथे, बेटी हे, हमर आश्रम में पुत्री के बरोबर निवास करही, गर्भवती रहाय। हाँ, साधु मन बर समिधा नान दे, फूल नान दे, हवन पूजा करे बर सामग्री बना दे, जादा होय त भोजन के तैयारी कर दे। अइसने अपन सकऊ काम करत हे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10वाँ छाँव लग गे, अउ 10 महीना लगी त प्रसव होय लग गे दर्द। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसव दर्द होई त अब वहाँ साधु साधु हे, कइसे करन? कथे एक काम करो, आसपास के गांव जाओ अउ जे सुइन काम करथे ते माता मन ला नानहू। त पांच झन, हाँ, साधु मन ओ गांव चल दी, है नी, इहिंचे आगे लीलेसर में। कते मन सुइन काम करथे वो, ये गांव में, अइसे कहा, कहाँ लेगहू? आश्रम में। अरे त तुमन तो साधु साधु रथो गा, अउ उहाँ का करहू? कोन हे? तुमन कोचक तो दोनों झन। चुपे नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, साधु साधु रहू तुमन का करो? नहीं, वो हमर एक झन बेटी आय, अब बेटी हे ते प्रसव दर्द, अरे ले ले जाओ दाई हो। पांच झन ओ गांव ले आगे, पांच झन ओ गांव ले, 10 झन सुई। कइसे? लेकिन वो प्रसव गर्भदान कति होय, नाक डहर ले, है नी? अउ नाकी से, हाँ, पैदा ही वो लइका, भगवान की लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई कुंवारी अवस्था हे ना, ये बात। सुंदर प्रसव, हाँ, दर्द होत रहय, अउ गिन हे सुइन मन, तब वो लइका हा, 10 महीना के लइका ऊपर डहर चघे, वो छाती डहर, अउ छाती डहर चघे, तब आँखी कान ल लड़े रे गा। सुइन मन कथे, "आई, आई, आई, हमन नी जानन दाई इसने ला, हम अतका डिलीवरी करवाएन, फेर इसने ल कभू नी देखे हन दाई।" अइसे कहत ऊपर डहर चघत हे, त गा, ऊपर डहर चघे त आँखी कान ल लड़े रे, हाथ वाथ ल भइगे, "ए नी बाँचे बहिनी, ए त लहुटात हे, हाथ गोड़ ल," कहत हे। सब झन भाग के निकल गे। हमन इसने केस कभू नहीं देखे हन बाबा। हाँ, हम कई जगह वहाँ ट्रेनिंग सुधान, जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर हम सुइन काम करत हन। आज ले इसने जेतकी हमन नहीं देखे नो तू।